जोहार जम्मो संगी बगारिन, घोखदन के होरमर नीम दव कुना रअदर होते। तो गुचा संगी बगारो, इन्ना नाम एरोत आला तिरकिस गही बारे नू। आला तिरकिस गही जीवनी अख़ना गही चिहुट ननोत संगी बगारो, है मला, जे कि अकय दव रई, ई आला तिरकिस भी नम्है जे अतख़ा कागज पत्रिका रई, अदिन ओथरआ लगियस, है मला, अदिन नाम एरोत और अख़ना गही चिहुट ननोत। तो नाम एन्देर ननोत संगी बगारो, वीडियो एरते या मेनते गही साथ दिम नाम पूरा आला तिरकिस गही जीवनी गही पैत नू अख़ना गही चिहुट ननोत। तो गुचा नाम ओरे नन्दत संगी बगारो, आला तिरकिस गही भुइँहारी पद्दा तली। तो आला तिरकिस गही भुइँहारी पद्दा एकदा तली, तो लोहरदगा हेद्देन्ता सेरेंगहातु। है मला, आला तिरकिस गही भुइँहारी पद्दा एकसा तली, तो लोहरदगा हेद्देन्ता पद्दा रई, आद रई सेरेंगहातु नू रई, यानी लोहरदगा जिला नू और सेरेंगहातु पद्दा नू रई। अक्कुन ढेर बग्गे संगी बगर अक्कुन वीडियो एरा हूँ एरकादर होते, तो नीम सेरेंगहातु ती हूँ एरा एरकादर होते एन घोखदन, तो नीम ने सेरेंगहातु ती एरा एरकादर, अबड़र कमेंट नना की तेंगके। अन्नेम नाम एरदत मुन्द, आला तिरकिस एका ईस्वी चान नू कुन्दुरका रअदस, तो एका ईस्वी चान नू 2 फरवरी 1917 ईस्वी चान नू, है मला, आला तिरकिस एका ईस्वी चान नू कुन्दुरकादस, तो 2 फरवरी 1917 ईस्वी चान नू। अन्नेम नाम एरदत 1949 ईस्वी चान नू आला तिरकिस गही बीड़रका अतख़ा कागद तली। तो 1949 ईस्वी चान नू आला तिरकिस गही बीड़रका अतख़ा कागद तली एकदा की, तो बोलता, है मला, अदे अतख़ा कागज गही नाम एन्दरा रई, बोलता। और संगी बगारो, एन्नेम अतख़ा कागज गही नामे और एन्दरा एन्दरा मनी, एन्दरा एन्दरा अतख़ा कागज मनी, अदिन नीम नीकिम अख़दर होले कमेंट नना की तेंगके संगी बगारो, और बलदर होले फिर बाकी बलदम सर तो भी एन जोक अतख़ा कागज गही नामे एन कमेंट नुम एन चिचोन या तो एन अगला वीडियो नू तेंगोन। तो अतख़ा कागज गही पैत नू निमे, मतलब एन्दरा एन्दरा अतख़ा कागज मनी, नीम 10 गो अतख़ा कागज गही नामे टूड़ा की तइके। एकासे का अतख़ा कागज उरखा लगी संगी बगारो, आदिवासी, धुमकुड़िया, एजरा, एन्ने करके उरखी रई मला। अन्नेम नीम कम से कम पाँच, छः गो, सात, नीकिम 10 गो कमेंट नना की तेंगके, है मला। तो ताकि नीम अतख़ा कागज गही पैत नू अख़दर की बलदर आद एंगा गे पता चलरो। और मा होले ओन वीडियो कमआ की एन तेंगोन चिओन। तो गुचा एक बार रिवीजन नन्दत, आला तिरकिस गही जिला लोहरदगा, पद्दा सेरेंगहातु, आला तिरकिस गही कुन्दुरना 2 फरवरी 1917 ईस्वी चान नू, फिर 1949 ईस्वी चान नू आला तिरकिस गही बीड़रका अतख़ा कागज बोलता तली, है मला। अन्नेम गुचा नाम मुन्दा एरदत संगी बगारो। अन्नेम नाम मुन्दा एरदत गुचा इसन, कुँड़ुख़ सहिया नामे पुथी एका ईस्वी चान नू चिपताचस। जे आला तिरकी नम्है साहेबस रअदस, आस कुँड़ुख़ सहिया नामे पुथी एका ईस्वी चान नू चिपताचस। तो ईद 1949 ईस्वी चान नू, है मला, एका ईस्वी चान नू, 1949 ईस्वी चान नू। अन्नेम 40 नंबर, कुँड़ुख़ चन्दो अतख़ा कागद गही निमरूस रहचस। तो कुँड़ुख़ मा, कुँड़ुख़ बअदन इसन, क्षमा चाहदन संगी बगारो, मतलब गलती मनी दिम काली बचना गही भी फेर नू, धुमकुड़िया चन्दो अतख़ा कागद गही निमरूस रहचस, ने रहचस, तो अहलाद तिरकिस। धुमकुड़िया चन्दो अतख़ा कागद गही निमरूस ने रहचस, तो अहलाद तिरकिस। और एन्नेम बोलता अतख़ा कागद निमरूस ने रहचस, तो ईस भी अहलाद तिरकिस दिम रहचस, है मला। अन्नेम एरदत 41 नंबर, धुमकुड़िया चन्दो अतख़ा उरखा लगिया एका ईस्वी चान नू। धुमकुड़िया चन्दो अतख़ा उरखा लगिया एका ईस्वी चान नू, तो 1952 ईस्वी चान नू, है मला। ईद 1949 ती 1952 गूटी उरखिया। अन्नेम 42 नंबर एरदत नाम, आला तिरकिस गही चुरकी डहरे कुँड़ुख़ चिप्परा। आला तिरकिस गही चुरकी डहरे कुँड़ुख़, ईद एका ईस्वी चान चिप्परा संगी बगारो, तो ईद 1982 ईस्वी चान नू चिप्परा। अन्नेम 43 नंबर नू रई, 1984 ईस्वी चान नू आला तिरकिस गही एका पुथी बीड़रा। 1984 ईस्वी चान नू आला तिरकिस गही एका पुथी बीड़रा, तो ईद कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी पुथी बीड़रा, है मला। तो अन्नेम नाम फिर एक बार गुचा अक्कुन रिवीजन नन्दत ले होलदत संगी बगारो, आला तिरकिस गही जिला एकदा तली, नीम भी मन नू घोखा और बआ, तो लोहरदगा तली। आला तिरकिस गही पद्दा एकदा तली, तो नीम भी मन नू घोखा, ईद तली नम्है सेरेंगहातु। अन्नेम आला तिरकिस गही कुन्दुरना एका ईस्वी चान मंजा, तो ईद 2 फरवरी 1917 ईस्वी चान नू मंजा, है मला। कुन्दुरना एका ईस्वी चान मंजा, तो 2 फरवरी 1917 ईस्वी चान। अन्नेम नाम एरदत आला तिरकिस बोलता जे अतख़ा कागज रई अदिन एका ईस्वी चान नू बीड़चस, एका ईस्वी चान नू बीड़चस, तो अदिन बीड़चस नम्है 1949 ईस्वी चान नू, है मला, एका ईस्वी चान नू, 1949 ईस्वी चान नू। अन्नेम कुँड़ुख़ सहिया पुथी एका ईस्वी चान नू चिपताचस, तो इदिन भी 1949 ईस्वी चान नू चिपताचस। तो धुमकुड़िया चंदो अतखा कागद गही निमरूस ने रहचा? तो धुमकुड़िया चंदो अतखा कागद गही भी तो अहलाद तिर्कीस। अन्नेम धुमकुड़िया चंदो अतखा उरखा लगिया एका ईस्वी चान नू? तो ईद 1952 ईस्वी चान या तो 1949 ते 1952 नीम इन्ने भी टूड़ा सकदर। अहलाद तिर्कीस गही चुरकी डहरे कुँड़ुख़ पुथी एका ईस्वी चान चिप्रा? तो ईद चिप्रा नम्है 1982 ईस्वी चान। अन्नेम 1984 ईस्वी चान नू अहलाद तिर्कीस गही एका पुथी बिंड़रा? तो ईद बिंड़रा कुँड़ुख़ पुरखा किरी। अब घोखदन नीम जमोर अक्कर केकर होते और नीम एन्देर ननके संगी बगरो, जोक अतखा कागद गही नामे कमेंट नना की तेंगके, है मला, जोक अतखा कागद गही नामे टूड़ा की कमेंट नू तेंगके। और वीडियो एकासे लगिया अदिन भी तेंगके संगी बगरो और दव दव कमेंट ननके, आ कमेंट करे एंगा दव लग्गी संगी बगरो अरा मोटिवेशन ख़क्खरी, है मला। तो ठीक अन्ती जमो संगी बगरिन इन्ना दव उल्ला और जोहार। और मानिम अगर दव लग्गो होले नीम मुरुक निम्है संगी बगर गुसन भी शेयर ननके चिके।